दोस्तों उम्मीद त सभु ख़ैर ख़ैरियत सां हूंदा। काल्ह खां कराची में हिकिड़ो ॿियो अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे जंहिंमें क़ौम परस्त अॻवान ऐं सिंध जे मुख़्तलिफ़ इशूज़ ते आवाज़ उथारींदड़ या कराची प्रेस क्लब आॾो एहतजाज कंदड़ नौजवान खे ॾोहारी ॼाणाए क़तलु कयो वियो आहे, जंहिंखां पोइ उनखे ॾोह जो रंग ॾियण जी कोशिशि कई वई ऐं जंहिं मारियो उनखे फ़रियादी करे पेश कयो वियो। न सिर्फ़ु पेश कयो वियो पर उन जी मुद्दइयत में उन मक़तूल बेगुनाह मक़तूल शख़्स यानी इरशाद रांझाणी मथां जेको आहे ॾोह जो केस बि दाख़िल कयो वियो ऐं उन जी बेहरामाणी जेका वारदात हुई क़तल जी उनखे न सिर्फ़ु सोशल मीडिया ते हिन वक़्तु हाईलाइट कयो वियो आहे पर सॼी दुनिया जी कुंड कुड़छ मां जिते बि सिंध वासी वसनि पिया उहे इन ते ॻाल्हाइनि पिया। हर अख आली आहे इन बेगुनाह क़तल ते ऐं काल्ह खां सितम ज़रीफ़ी इहा ई आहे जो सिंध हुकूमत जेका बज़ाहिर त सिंधियुनि जी सरकार आहे पर हिन बेगुनाह क़तल ते मुजरिमाणी ख़ामोशी अख़्तियार कई वेठी आहे, छाकाणि त पीपुल्स पार्टी सरकार अञा रमशा जो खून लोढ़ण में नाकाम रही त मथां वरी हे इरशाद रांझाणी वारो क़तल साम्हूं अची वियो आहे ऐं उन ते सिंध पुलिस जंहिंमें सभु ऑफिसर जेके आहिनि उहे सिंधी वेठल आहिनि उन्हनि खे तमामु घणी शोहरत मिलियल आहे। मुख़्तलिफ़ ज़ावियनि सां उन्हनि जी ईमानदारी जा बि किस्सा आम आहिनि पर हिन क़तल खे ॼण त जानवर जे क़तल जीअं ट्रीट कयो पियो वञे त जीअं को शख़्स या को इंसान न आहे मुंहुं पर का जानवर उते कुठो वियो आहे, छाकाणि त बेंस कॉलोनी जो इलाइक़ो वेझो आहे ऐं उतां जी पुलिस बि ईअं ई बेहस थी वई आहे त ॼण उन्हनि जे अॻियां को जानवर कुठो हुजे जंहिं लाइ उन्हनि जे कननि ते का बि जूं न आहे चुरी। मां तव्हांखे ॿुधायां त राव अनवार पंहिंजे कैरियर में यानी पुलिस जे थ्रू आउट कैरियर में 480 खां मथे जाली मुक़ाबला कया जंहिंमें सवें बेगुनाह जानियूं ज़ाया कयूं ऐं नकीबुल्ला खे जॾहिं हुन क़तल कयो त उन में उन जी उहा महकमा जा जेका इनकाउंटर जी सीरियल हुई उहा आख़िरी साबित थी पर न सिर्फ़ु एतिरो राव अनवार उन खां पोइ सिधो न थी सघियो। ईअं ई जेको इरशाद रांझाणी जो क़ातिल आहे रहीम शाह उन जी बि कहाणी का ईअं ई मिलंदड़ जुड़ंदड़ आहे राव अनवार सां, छाकाणि त राव अनवार बाबति इहो तासुरात हो वर्दी में गुंडो हुयो ऐं रहीम शाह जा जेके हिन वक़्त ताईं मां अंग अखर गॾु कया आहिनि या डेटा गॾु कई आहे या मां अॼु सॼो ॾींहुं उन इलाइक़े में गुज़ारियो आहे ऐं माण्हुनि सां मुलाक़ातूं कयूं आहिनि ऑफ द रिकॉर्ड ऐं डेटा कलेक्ट जेका कई आहे जेका मुंहिंजे अॻियां स्टोरी आई आहे हिन क़ातिल जी जेको बज़ाहिर हिकिड़ो मुलो आहे ऐं बज़ाहिर परहेज़गार पियो नज़र अचे पर उन खां वधीक अंदरि मां इहो ॾोहारी आहे, पंहिंजे किरदार मां ॾोहारी रहियो आहे। इहो मां नथो चवां इहो क्रिमिनल रिकॉर्ड थो चए रहीम शाह जो। मां तव्हांखे ॿुधायां त रहीम शाह जंहिं तरीक़े सां इहा वारदात कई आहे काल्ह हिकिड़े नौजवान खे कूंदर खे सरेआम कुठो आहे, उन न सिर्फ़ु कुठो आहे पर उते उन जी लाश खां अॻु जेका सूरत हाल हुई 27 मिंटनि ताईं हू नौजवान रत में लथपथ हुयो, उहो पाण खे बचाइण लाइ ॿाॾाए रहियो हुयो, सवें माण्हुनि जी मौजूदगी हुई उते पर हुन बदमाश एतिरी त बदमाशी ऐं बरबरियत कई जो कंहिं बि आम वाटोड़े खे इहा जुरत न हुई त हुन ज़ख़्मी खे खणनि। ईदी छीपा जूं एम्बुलेंसूं उते मौजूदु हुयूं, पुलिस ट्रैफ़िक पुलिस उते मौजूदु हुई, ॿी हद जी पुलिस उते मौजूदु हुई पर हिन गुंडे जे हिकिड़े पिस्टल आॾो सभु पाण खे बेयारो मददगार ऐं लावारिस तोड़े मोहताज ऐं कमज़ोर महसूसु करे रहिया आहे ऐं एतिरी कंहिं इख़लाक़ी जुरत न कई जो हिन ज़ख़्मी तड़पंदड़ खे खणी इस्पताल या फर्स्ट एड जे लाइ किथे मूव कजे पर हुन जेसिताईं हुनजो दम न निकितो तेसिताईं हुन पंहिंजो पिस्टल ताणे रखियो हुयो सभिनी मथां ऐं एतिरे क़दुरु जो हिकु शख़्स तव्हां हुन वायरल थियल वीडियो में ॾिसंदा हूंदा त उन रड़ियूं कयूं आहिनि त हीउ मुंहिंजो भाउ आहे, मूंखे खणी वञणु ॾियो, भली ॾोहारी आहे पर हुनजो इलाजु हुनजो बुनियादी हक़ आहे पर उन जी उहा कमज़ोर आवाज़ बि कंहिं न ॿुधी ऐं उन्हनि खे दहमान करे धड़का ॾेई उन रांझाणी जे शायदि उहो रियल भाउ हुजे या सिंधी भाउ हुजे या उन इलाइक़े वासी जी हैसियत सां उनखे भाउ कोठियो हुजे उन जी बि का आवाज़ न ॿुधी वई। आख़िरकार इरशाद
उहो उते तड़पंदो, जेका वीडियो वायरल थी आहे। हिकु दफ़ो उथियो बि आहे, उथण जी कोशिशि बि कई अथई गोलियूं लॻण बावजूदि, पर उहो हुनजो आख़िरी कोशिशि हुई ज़िंदगी बचाइण ख़ातिर, जेका उहा लाभाइती न थी सघी। मां तव्हांखे ॿुधायां त ही जेको गुंडो आहे रहीम शाह, इन बाबति जेका मालूमात असांखे मिली आहे, छाकाणि त हिन जी एतिरी औकात न आहे त इन जी कंहिं शख़्सियत ते का पुछा ॻाछा कजे या जो को किरदारु पुछिजे या इन ते को कमु कजे, पर हाणे ही क्रिमिनल आहे, सफ़ेद पोश क्रिमिनल आहे, वाइट कॉलर क्रिमिनल। उन जॾहिं बेगुनाह क़तल कयो त उन क़तल न सिर्फ़ु मूं समेत पर सॼी सिंध जे माण्हुनि खे झिंझोरियो आहे, उन जे जीअ खे झिंझोरियो आहे। हर अखि हिन ते आली आहे, हर माण्हू पंहिंजे तरफ़ां हिन ते इनपुट पियो ॾिए, उहो सोशल मीडिया हुजे या ज़ाती कचहरियूं हुजनि या जेको बि फोरम जंहिं वटि अवेलेबल आहे, उहो पंहिंजे वस आहार हिन बेगुनाह क़तल ते ज़रूरु ॻाल्हाए थो। मां तव्हांखे ॿुधायां त रहीम शाह लकी मरवत सां तालुक़ु रखंदड़ हिकिड़ो क्रिमिनल हुयो, जेको अॼु खां 25-28 साल पहिरियां इन भैंस कॉलोनी वारे इलाइक़े में आयो, जंहिं हिते शुरूआती ॾींहनि में भैंस कॉलोनी वारे इलाइक़े में मज़दूरी कई, पोरियो कयो, ऐं उन पोरे दौरान मज़दूरी दौरान कुझु माण्हू नथा पादर खाधा, कुझु पंहिंजूं ज़िलतूं करायूं, ऐं बदमाशियुनि दौरान हिन ॾाढो सटको खाधो हुयो हिन इलाइक़े में, जंहिंखां पोइ ही पाण हिकिड़ो इलाइक़े जो नंढो गुंडो तौरु उभरी साम्हूं आयो, ऐं हुन एतिरी त गुंडागर्दी कई जो अॼु हुन इलाइक़े जो ही करता धरता आहे। लखें रुपया हफ़्तो हिन खे भतो पियो मिले सिर्फ़ु भैंस कॉलोनी मां। भैंस कॉलोनी में जेका आहे हिन जी शहनशाहियत आहे। SHO ही थो लॻराए इलाइक़े में, को बि हिन ख़िलाफ़ उते आवाज़ नथो उथारे, छाकाणि त हिन इंडियन मूवीज़ जी आहे, जेके अंडरवर्ल्ड जूं मूवियूं हुजनि थियूं, उन ते हिन पंहिंजी लाइफ स्टाइल रखियो आहे। जीअं ही नंढड़ो गुंडो हुयो, जंहिंखां पोइ हिन गैंग ठाही उते, ऐं उन खां पोइ पॉलिटिकल शेल्टर हिन वरितो आहे, ऐं पॉलिटिकल शेल्टर खां पोइ हिन तमामु घणो पैसो ठाहियो आहे, ऐं पैसे सां न सिर्फ़ु हिन इलाइक़े जी पुलिस खे ख़रीद कयो आहे, पर उन सां गॾोगॾु जेको बि नंढो वॾो गुंडो आहे, उहो रहीम शाह जी छटी हेठि साह खणे पियो, ऐं रहीम शाह जी मर्ज़ी खां सिवा हुन इलाइक़े में को बि ॾोह नथो थिए। मां तव्हांखे ॿुधायां त रहीम शाह हिन वक़्तु उन UC जो चेयरमैन बि आहे, जंहिं सियासी शेल्टर वठी पंहिंजे ॾोहनि खे कवर ॾिनो आहे। न सिर्फ़ु ॾोहनि खे कवर ॾिनो आहे, पर उते पंहिंजी जेका हिन जी क्रिमिनल सोच आहे उनखे बि हिन हथी वठाई आहे, छाकाणि त उतां मोबाइल फुर खां वठी एक्सट्राशन यानी भते ताईं सॼियूं पर्चियूं जेके आहिनि रहीम शाह जे गैंग तरफ़ां ॾिनियूं वञनि थियूं। पुलिस खे सभु ख़बर आहे। मुंहिंजो पंहिंजो ज़ाती तजुर्बो आहे, जॾहिं मां दुनिया TV न्यूज़ ते DSP सुखन जी ऑफिस जे अंदरि, मुंहिंजी इहा वीडियो रिकॉर्ड ते मौजूदु आहे, त हिन DSP जी ऑफिस जे अंदरि कब्ज़े करण जी कोशिशि कई। अञा ताईं उते उहे 2 कमरा ठहियल आहिनि। जेकॾहिं को बि वञे, मां चैलेंज थो कयां त रहीम शाह उते ऑफिस यानी DSP जी ऑफिस जे अंदरि कब्ज़ो कयो आहे, ऐं 2 दरवाज़ा हिन कढिया आहिनि। हिकु DSP जी ऑफिस जे भरिसां, ॿियो हिकिड़ो मार्केट आहे, बैंक अल हबीब जी घिटी आहे, उन जे भरिसां जेको आहे दरवाज़ो कढियो आहे। जॾहिं मां उहा स्टोरी हाईलाइट कई त मूंखे रहीम शाह सां मुंहिंजी ॻाल्हि ॿोल थी हुनजे मौक़ो वठण ख़ातिर, त हुन पहिरियां ॻरी रिश्वत आछी मूंखे, जंहिंखां पोइ हुन चयो त रिश्वत में जेकॾहिं नथो अचे रिपोर्टर, त उन खां पोइ हुन मूंखे अननोन कॉल्स करायूं स्टोरी कवर करण खां अॻु, त हिन भैंस कॉलोनी जे इलाइक़े में जेकॾहिं तव्हां शूट करण ईंदा त पंहिंजी हयाती जा पाण ज़िम्मेवार हूंदा। पर मां कंहिं बि सूरत में हुनजी का धमकी या लालच क़बूल न कई, ऐं मां उहा रिपोर्ट कई। मां लाइव उतां हुयमि। उहा 12 बजे जे बुलेटिन में उन ॾींहं ते ब्रेकिंग हली मुंहिंजी स्टोरी, जेका हिन वक़्तु बि मुंहिंजे फेसबुक ते मौजूदु आहे। ही एतिरो गुंडो आहे, तव्हां सम्झो त इलाइक़े जे DSP जे दफ़्तर जे अंदरि ही पंहिंजो कब्ज़ो करे हिकिड़ो बंगलो पे ठाहियो, जंहिंखे मूं बेनकाब कयो त वक़्ती तौर ते AD ख्वाजा उन वक़्तु IG सिंध हुयो, ऐं जावेद अकबर रियाज़ जेको हिन वक़्तु मौजूदु आहे DIG लाड़काणो आहे, SSP मलीर हुयो। ऑन रिकॉर्ड मां चवां थो त हिन जे ख़िलाफ़ का बि कार्रवाई न थी सघी, एॾे ताक़तवर पुलिस ऑफिसरनि जी मौजूदगी में। हाणे तव्हां ॿुधायो त इरशाद रांझाणी हिन जॻहियूं कहिड़ी हैसियत पे रखियो। ॻाल्हि इहा आहे जेका असांखे माण्हुनि ॿुधायो आहे उते स्पॉट ते, जेके ऑफ द रिकॉर्ड ॻाल्हाइण चाहिनि था, मूं समेत तव्हां ॿिया बि उते वञी पुछो माण्हुनि खां, त असल हिन जी वीगो जे पोयां हिन जो गनमैन जेको आहे जान मोहम्मद उहो छोकिरो आहे जेको इलाइक़े जो बदनाम तरीन गुंडो आहे, जेको हिन जे हमज़ुल्फ़ यानी हिन जे संढू जो पुटु आहे।
उहो पुटु जेको इलाइक़े में तमामु घणो गुंडो आहे ऐं हिन सां बहैसियत गनमैन गॾु हूंदो आहे, उहो वारदात वक़्तु हिन सां गॾु हुयो, उनखे वॾो हथियार हुयो। हिन खे जेको रहीम शाह खे हर माण्हू सुञाणे थो, ही 9mm पिस्टल रखी माण्हुनि खे यरगमाल कंदो आहे, बदमाशी कंदो आहे, हरासा कंदो आहे, नंढे दुकानदार खां वठी वॾे मेहन जे वापारी ताईं, याने मवेशी जो जेको बि वापारी आहे उनखे ही गन पॉइंट ते दाबा ॾेई पंहिंजे माते ऐं इन्फ्लुएंस जे असर हेठि रखंदो आहे। ऐं ही काल जेको आहे उन इलाइक़े मां गुज़रे पियो, बकोल इलाइक़े वासियुनि जे, पोहरियतनि जे, वेटरनि जे, ठेले वारनि जे, जेके उते रेड़ा हलाइनि पिया, उन्हनि जे बकोल त रांझाणी ऐं हिन जो आमनो सामनो थियो। ऐं हिन जी वीगो जॻहियूं जॾहिं हू रांझाणी गुज़र पे कयो या टपियो त हिन खे ॻाल्हि बुरी लॻी ऐं हिन हारनि वग़ैरह तेज़ ॾिनो त हिन खां रांझाणी चयो त भाई स्लो चलाओ, ये गुज़र गाह या से रोड है, जंहिं ते हिन खे उहा उन जी बग़ावत क़बूल न आई ऐं हिन उनखे उथण शर्त गार गंद कई। जॾहिं असां सिंधी माण्हू कंहिं दड़के दाबे में नथा अचूं, असांजा हिकिड़ो नेचुरल रिएक्शन हूंदो आहे। असां आम माण्हू जेकॾहिं सोचूं था त असां कंहिंखे बि को असांखे दड़को या छिड़ब ॾिए थो त असां हुनखे रिएक्ट कयूं था, नेचुरली असांजो इहो रिएक्शन हूंदो आहे। रांझाणी बि हिनखे ईअं रिएक्शन ॾिनो, जंहिंखां पोइ हिन कावड़ में अची हसबे रिवायत ऐं हसबे आदत हिनखे गारगंद कई। गारगंद करण खां पोइ हुनखे सटको ॾिनो, सटके ॾियण खां पोइ हुन ते फायरिंग कई। फायरिंग करण खां पोइ हिनखे ड्रामाई अंदाज़ में डकैती जी वारदात जो रंग ॾिनो, जंहिंखां पोइ पुलिस जेका अॻु हिन जी मातहत आहे, जंहिंमें SHO ऐं DSP हिन जा पालतू जेके आहिनि फर्द आहिनि, जेके डेली बेसिस ते हिन खां भत्तो ॻणे वठनि था पैसा, ऐं उन्हनि खे हिन फ़ोन कई 15 ते त मूंखां डकैती थिए पई। ऐं जंहिंखां पोइ मां हिन खे सेल्फ डिफेंस 100 PPC याने सेल्फ डिफेंस में असां हर शहरी इहो दिफ़ा रखे थो त पाकिस्तान पेनल कोड जे दफ़ा 100 तहत असां पंहिंजे दिफ़ा में हर उन हमलावर खे या ॾोह कंदड़ खे असां फायरिंग करे मारे सघूं था। उन में का बि FIR नथी थिए, पर उन में 2 असांखे गवाह हुजणु ज़रूरी आहिनि। हिन उन जो फ़ाइदो वठंदे इरशाद खे बेगुनाह क़तल कयो आहे, जंहिंखां पोइ सॼो ड्रामो रचायो आहे। अधु कलाक कराची मेट्रोपॉलिटन शहर आहे, भैंस कॉलोनी को डेरा बुगटी में न आहे इलाइक़ो, कंहिं कचे में न आहे, कश्मोर कंधकोट घोटकी जे डेरा हिन बिल्कुलु थाणे जे 4 खां 5 मिंट जी ड्राइव ते इहो वाक़ियो आयो आहे। ऐं नेशनल हाईवे जिते पुलिस जो मोबाइलूं ट्रैफिक पुलिस गश्त कंदी रहे थी, उतां 1.5 मिंट जी ड्राइव ते इहो वाक़ियो पेश आयो आहे। अधु कलाक हिन मौत खे नंगो नचायो आहे ऐं हिन खां को बि पुछण वारो न आहे। स्टेट विदिन स्टेट ही शख़्स जेको आहे उते क़ाइमु करे वेठो आहे। ऐं कालो को वाक़ियो जेको आहे हिन जे मकरू चेहरे खे बेनकाब करे चुको आहे। न सिर्फ़ु रहीम शाह जी बदमाशी खे बेनकाब करे चुको आहे, पर उतां जेका पुलिस जी बेहसी आहे, जेका रियासत जी बेहसी आहे, उहा बि खुली करे साम्हूं आई आहे त कीअं न कंहिं फर्द आॾो चंद टकनि ख़ातिर असांजी पुलिस ऐं ॿिया जेके इदारा आहिनि उहे कीअं ख़ामोश बणियल आहिनि। उन्हनि खे घुर्जे हा त पहिरियां इन वाक़े खे जेकी जी फायरिंग थी 15 जीअं ॿियनि इलाइक़नि में पहुचे थी, ख़र्ची वठण लाइ पहुचे थी, पुलिस 2 मिंटनि में उते पहुचिया। पुलिस इन ज़ख़्मी खे पंहिंजी जेकॾहिं उहो ॾोही हुयो बि, क्रिमिनल बि हुयो, असां हिकिड़े लम्हे जे लाइ इहो कंसीडर था कयूं त क्रिमिनल आहे, क्रिमिनल बि हुयो, त उनखे पुलिस कस्टडी में वठी उनखे इस्पताल मुंतकिल करे आ, उन जी जान बचाइण जी कोशिशि करे आ, जंहिंखां पोइ तहक़ीक़ात कई वञे। इन जे बिल्कुलु उबतड़ थियो आहे, उनखे बिल्कुलु उते मारियो वियो आहे सरेआम गोलियूं हणी, जंहिंखां पोइ अधु कलाक ते उनखे तड़पायो वियो आहे, इब्रत जो निशान बणायो वियो आहे। ऐं पंहिंजी जेका होड ज़िद ऐं बरबरियत तोड़े ख़ुदि साख्ता शहनशाहियत आहे, उहा उते क़ाइमु कई वई आहे। ऐं ही समूरो लकाउ उन वक़्तु थियो आहे, ॾींहं जे रोशनी में थियो आहे। मां तव्हांखे ॿुधायां त 16 साल जो मुंहिंजो तजुर्बो आहे कराची में क्राइम रिपोर्टिंग जो। मूंखे हिते मुंहिंजा उर्दू स्पीकिंग दोस्त जेके सहाफ़ी आहिनि, मुख़्तलिफ़ ॿोलियूं ॻाल्हाईंदड़ मुंहिंजा दोस्त आहिनि, उहे बि ॿुधनि पिया। मूंखे उहे ॿुधाइनि त कंहिं प्राडो या वीगो खां कॾहिं कंहिं मोटरसाइकिल सवार या प्यादे माण्हू कॾहिं का गन पॉइंट ते फुर करण जी कोशिशि कई आहे। मूंखे SSP मलीर ॿुधाए, मूंखे DIG ईस्ट ॿुधाए। वेझे माज़ी में मां चैलेंज थो कयां त को अहिड़ो कराची में स्ट्रीट क्राइम जो वाक़ियो ॿुधायो जंहिंमें वीगो ते सवार कंहिं शख़्स खे कंहिं मोटरसाइकिल सवार गन पॉइंट ते पिस्टल जे ज़ोर ते ऐं वीगो में गनमैन बि वॾे हथियार सां पोयों वेठल हुजे ऐं पाण वीगो हलाईंदड़ वटि बि हथियार हुजे, उनखे हिकिड़ो
कमज़ोर क्रिमिनल बकोल हिननि जे असां क्रिमिनल था चऊं थोरी देरि जे लाइ इरशाद रांझाणी खे जेकॾहिं हिकिड़ो पिस्टल खणी को वीगो खे फुरे थो त इहो अखियुनि में धूड़ विझण बराबरि हिकिड़ो जवाज़ आहे, ॿियो कुझु बि न आहे। मुंहिंजी पंहिंजी जेका तजुर्बे लाइफ आहे क्राइम रिपोर्टिंग में, मां कराची में 105 थाणनि जे हदनि खे सुञाणां थो, मां कराची जे चपे चपे खे सुञाणां थो त किथे हॉट स्पॉट आहे क्राइम जो, किथे जेको आहे गैंगस्टर कहिड़ा कहिड़ा रहनि था, किथे ॾोह कंहिंजी मर्ज़ी सां थियनि था, किथे पुलिस जी केतिरी कार्रवाई असराइती आहे, किथे पुलिस बेवस आहे। मां चैलेंज सां चवां थो त हीउ जेको रहीम शाह आहे इनखे जेकॾहिं ॿिए कंहिं इलाइक़े में ईअं इहा डकैती कई वञे हा त इहा सम्झ में अचण जहिड़ी ॻाल्हि हुई। हिन इलाइक़े में हिन पंहिंजी रियासत जे अंदरि हिनखे को फुरण त छा, हिन ॾे को सिधी अखि खणी ॾिसण जी ज़रूरत बि नथो करे, हिन जी एतिरी हुन इलाइक़े में दहशत आहे। मां तव्हांखे ॿुधायां त हाणे हिन जी अचूं था क्रिमिनल हिस्ट्री ॾे। हीउ रहीम शाह को आम माण्हू न आहे, को आम शहरी बेगुनाह शहरी, को मासूम शहरी न आहे, को वापारी न आहे, को सियासतदान न आहे, हीउ क्रिमिनल आहे, नोटोरियस क्रिमिनल आहे। हिन पूरे बैंस कॉलोनी जेके इलाइक़ा आहिनि उन सां गॾोगॾु सुखन शाह लतीफ़ क़ाइदाबाद जा जेके इलाइक़ा आहिनि उन्हनि में हिन लैंड ग्रैबिंग कई आहे। हिन जो जेको हमज़ुल्फ आहे जेको हिन जो साली जो मुड़ुसु जंहिंखे असां चऊं संढू जेको हिन जो आहे गुल मोहम्मद, उहो बदनाम तरीन क्रिमिनल आहे, मंशात फरोश आहे, असले जो वापारी आहे वॾो। हिन जी पूरी फैमिली जंहिंमें हिन जो हिकिड़ो सिपाही आहे हमज़ुल्फ यानी संढू जो पुटु फैसल उर्फ सरदार सिपाही, जेको बि कुझु साल अॻु यानी 4 खां 5 साल अॻु फुर कंदे सिटिंग सर्विंग सिपाही फुर कंदे हिकिड़े माण्हू खे क़तल करे वेठो आहे, 302 में जेल काटे चुको आहे एफआईआर में। ही क्रिमिनल फैमिली आहे, ही बिल्कुलु हिननि जो सीआरओ आहे यानी क्रिमिनल रिकॉर्ड ऑफिस में हिननि जी डेटा मौजूदु आहे। रहीम शाह जेल वञी चुको आहे, क़ाइदाबाद थाणे ते, सुखन थाणे ते, शाह लतीफ़ थाणे ते। हिन क्रिमिनल जे ख़िलाफ़ 12 खां वधीक एफआईआर मां अॼु ॾिसी आयो आहियां। मां वक़्त ते इहे सबूत बि ॾींदुमि, जेको इरशाद रांझाणी जो केस विढ़ंदो मां उनखे सॼी डेटा डोर स्टेप ते मां प्रोवाइड कंदुमि। मां एज़ अ जर्नलिस्ट, एज़ अ सिंधी, मां सन ऑफ सॉइल जी हैसियत सां इन खून ते कंहिं बि क़िस्म जो कंप्रोमाइज़ करण लाइ तयारु न आहियां। जेकॾहिं मां कंहिंजे ख़िलाफ़ कुझु करे न सघां त मां उनखे असिस्ट करे सघां थो। जेकॾहिं इरशाद रांझाणी जो भाउ ग़रीब मिसकिन आहे, उनजी पहुच न आहे DIG SSP या लाॻापियल अख़्तियारनि ताईं, मां उन्हनि जी मुआवनत, मां उनजी सहूलियतकारी करे सघां थो। मां इहे एफआईआर जीअं उनखे को उन जे कंहिं वारिस खे ग़रीब सम्झी थाणे में एंट्री नथो ॾे या रिकॉर्ड चेक करणु नथो ॾे रहीम शाह जो, त मां उनजी मदद करण लाइ तयारु आहियां, मां उनखे सॼियूं शयूं फराहम करण लाइ तयारु आहियां। मां अॼु हिते अचण जो मक़सदु इहो आहे त असां एॾा छो कमज़ोर थी विया आहियूं, एॾा छो नफ़्सियाती तौर ते डिप्रेस थियल आहियूं त असां कंहिं बि हक़ जे लाइ आवाज़ उथाईंदासीं त असांखे एजेंसियूं खणी वेंदियूं। बाबा एजेंसियूं स्टेट जे ख़िलाफ़ ॻाल्हाईंदड़ जे ख़िलाफ़ एक्शन कनि थियूं, इहो कंहिं बि न चयो आहे, रेंजर्स पुलिस या कुझु ॻुझनि इदारनि, त तव्हां पंहिंजे हक़नि जे लाइ बि न ॻाल्हायो। असां नफ़्सियाती तौर ते एॾा डिप्रेस थी विया आहियूं त असां पंहिंजे अञा असांजे ख़िलाफ़ जेको न्याय पियो थिए, जेको ज़ुल्म पियो थिए, असां उन्हनि ते बि ॻाल्हाइण लाइ तयारु